हावे चंपा, मोर भग्गू बेटा स्कूल गे हावे, मैं घर में अकेले कइसे सुन्ना नइ लागही बहिनी? भांटो ह रायपुर गे हे, हाँ वो। भग्गू बेटा स्कूल गे हे। हाँ। सुनत हस दीदी, हाँ। मैं ह तरिया पार से लात त भग्गू बेटा पहुंचा रहे हंव दीदी। हाँ। त तरिया पार में भग्गू ला पहुंचा रहे? हाँ दीदी। चंपा, तोर नजर धोखा खा गे बहिनी। मोर लइका तो मैं नहवा खवा के सुघर स्कूल भेजे हंव वो। भग्गू बेटा स्कूल नइ गे हे दीदी, तरिया पार में नहवइया मन सन बइठ के गोठियात हे दीदी। भग्गू बेटा स्कूल नइ गे, तरिया पार में नहवइया मन सन गोठियाथे। हाँ दीदी। अइसे का बात हे चंपा? अई बताहूं फेर नाराज मनबे ते पतियाबे घलो नहीं दीदी। चंपा, हाँ। ये में नाराज मनाय के का बात हे बहिनी? जइसने गोठ ला सुने होबे, ओसने गोठ ला तैं मोला बताबे यार। अइसने थच का कथे तेला? मोर मौसी ममा खान नइ दे, पियन नइ दे, पर माथे पर पिट कथे दीदी। तेला देखे वो मोर बहिनी ला वो, ये मोर बहिनी चंपा ला देखे, बने असन गोठ ला गोठियाही कथों दाई, त ये दे मौसी बड़ी म जान के मड़ा दिस या। अब मोर लइका जाने नहीं बहिनी कि मैं मौसी महतारी कहिके, अब जानही घलो कइसे दाई हो। अतका में तब ले घर में आ हंव बहिनी हो, अउ नान्हे के ला बड़े मैं करत हंव। ए चंपा। हाँ दीदी। तोला दूसर गोठिस वो? आई आँखी म देखे हंव दीदी, कान में सुने त बतात हंव, झूठ ले बारे नइ बात दीदी। चंपा, तोर आँखी के देखल, तोर कान के सुनल मोर लेके पूरा बेकार हे चंपा। ओ। चंपा, मोर भग्गू बेटा मोर करेजा के टुकड़ा हे चंपा। भइगे, भइगे, रहा दे। मोर आँखी के ज्योति हे। मोर भग्गू बेटा मोर दिल के धड़कन जीवन में नहीं बोला। आहा, बेटा, बेटा, बेटा कहाथे दीदी। एक दिन तोर बेटा तोर घर में अग्गी लगाही, वो अग्गी लगाही दीदी। ये तो ख्वाब हे बहिनी। आई मोर ख्वाब दीदी, सच हरे वो। ये सच हे? मैं तोर पर कइसे विश्वास कर लेंव वो? ते मोर बात नइ पतिया दीदी? हाँ। नइ पतिया? हाँ। ये मंगलू पूछ ले वो। कहूँ जानथस रे मंगलू? ते काला जानथस? आई समय के जाते का जानथस रे? डोकी दाई। हाँ? त कुआं के मेचका का बस। त कइसे रे? डोकी दाई, हाँ? कुआं के अंदर के मेचका पूछबे संसार कितना बड़ा है। वो जानने वाला नहीं है। त वो काला जानही रे? वो सिर्फ कुआं के अंदर की बात ला जानही। ले देखे? जब वो कुआं के अंदर के मेचका जब बाहर निकलथे डोकी दाई, हाँ, हाँ। तब समझ में आथे कि दुनिया में संसार कितना बड़ा है। ते घर में खुसरे रहा, ते काला जानबे। अरे गली में खोर में पड़ोसी घर जाके देख डोकी दाई। हाँ, हाँ। तोर कितना अच्छाई, तोर कितना निंदा होथे तेला। और रे? डोकी दाई, हाँ? ये मंगलू काकरो बिगाड़ के बारे में नइ सोचे डोकी दाई। जब भी सोचथे ना, काकरो भलाई के बारे में सोचथे। डोकी दाई, हाँ, हाँ। अगर ते मंगलू के बात ला मान जाबे डोकी दाई, ये स्वर्ग जैसे घर में एक दिन राज करबे। अगर ये मंगलू के बात ला नइ मानबे डोकी दाई, ते दर दर ठोकर खा के एक दिन भीख मांगबे। बात हाथ का पान बढ़ गे रे। ते बढ़ गे कथस डोकी दाई, वो तो पाक के गिरेक नंबर में आ गे वो। मोला कइसे पता नहीं हे वो? आई, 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 मोला कइसे पता नहीं हे वो? ते भीतरी खुसरे हस दीदी। सुनत हस दीदी, हाँ? मैं तोर बर कहत हंव, तोर बनी त मोर बनी वो। चंपा, हाँ? ये सब बात तो सचल बटल यहाँ कोंटा में तेरे सब बहिनी। हाँ? वैसे तो बात में तो हम पान के सगे दूनों बहिनी चंपा, एक बहिनी दूसर बहिनी के बिगाड़े नहीं सोचे चंपा। सुनत हस दीदी, हाँ? मैं काम ले कहूँ दीदी। ये काम? हाँ। का काम हे बहिनी? आई, हमर रोपा लगाथन दीदी, आई। 5-6 एकड़ में। आई। ओ बोर वाले में? हाँ, हाँ, हाँ। त मैं बनिहार लेके लगवाहूँ कहत हंव, मोर 10,000 रुपया देते दीदी। चंपा, त तुम्हर का मास्टर के वेतन नहीं मिले हुआ? नहीं मिले दीदी। ले का होही चंपा, आज जशपुरी से त मोर माटी में हाथ, हो सकथे काली मन जशपुरी तोर माटी में जाना पड़ी चंपा। चंपा, एक दूसरा देबो लेबो नहीं, त ये रिश्तेदारी हा, अउ ये परिवार हा, कइसे चलही वो? डोकी दाई वो। त ते काबर रोथस, का हो गे रे? डोकी दाई, हाँ? मैं बहुत बड़े समस्या में पड़ गेंव डोकी दाई। समस्या? हाँ। तोर कइसन समस्या हे रे? डोकी दाई, हाँ? मोर समस्या बढ़ते जाथे डोकी दाई। आई? पे खंगत नहीं हे। मंगलू, तोर समस्या तोर दिल में दबा के रखे रबे, तोर समस्या कइसे होही रे? डोकी दाई, हाँ? एक तो किसानी के समय हे डोकी दाई। हाँ। मैं एक जोड़ी बइला ले रहेंव। आई? उहाँ के एक ठो बइला पट ले मर गे। त वो तो बइला एकला हो गे तारे। विधवा हो गे डोकी दाई। आहा। डोकी दाई, हाँ? अगर 5000 रुपया चला रहते, खोड़वा लेंगड़ा, अंधरी कानी देखे रहते डोकी दाई। मंगलू, आज तोर मुख से मैं का सुनत हंव रे? मैं तो तोला खोर गली के खेलइया लइका कहत रहेंव, मगर वास्तव में मंगलू, किसानी लाइन के बात बोल के मोर आत्मा ला जीत डारे रे। दूसरा चीज बा कहिते, मैं इनकार ल करतेंव, ते बहन में लके ना जवाब देथस मंगलू, तोला 5 बजे तोला देवत हंव रे। डौकी दाई। हाँ? आज मैं तोला देवी कहंव आई? या भगवान कहंव डौकी दाई। जो भी समझ रे। आज मोला जरूरत पड़ गे। मोला 5-5000 चला देस। काली के दिन में तोला जरूरत पड़ही, हाँ? मैं तोला चला लूहूं। ते कइसे उल्टा पुल्टा बोलथस रे? हैं? ते मोला का चलाबे रे? पैसा वो। त ओसे नइ कथस रे भकला, पैसा चला दे, चलाहूं कथस रे। डौकी दाई, हाँ? ये तोर समझ में फेर हे डौकी दाई। कइसे रे? अब मोला पैसा दे में देर हे। मंगलू, ये पैसा लबरा होथे बेटा, बनत के काम ला बिगाड़ देथे। देरी करबे, मगर ये देरी मत करबे, बस पैसा लौटा देबे रे। हाँ डौकी दाई। ले जात हंव दीदी, पाँव परत हंव। ले बहिनी, खुश रहो। पाँव परत हंव डौकी दाई। आई आ जात रहिबे रे मंगलू। डौकी दाई। हाँ? आज के बाद मंगलू के आना जाना चालू। काली के नाश्ता जल्दी, जल्दी में रही, जल्दी आबे, हैं? हाँ डौकी दाई। हन गे जब चोरी, हन गे जब चोरी, ओए हाथ मा, का कर ले जनो। हन गे जब चोरी, ओए हाथ मा, का कर ले जनो। का कर ले जनो, का कर ले जनो, का कर ले जनो, का कर ले जनो। सपना सताथे, सपना सताथे, आधी रात मा, सुता कर ले तमो, सुता कर ले तमो, सुता कर ले तमो। पाँव परत हंव माँ। हीरा बेटा, भग्गू, कइसे गजब लेट कर दे रे मोर हीरा? माँ। हाँ बेटा। आज हमर स्कूल में गुरुजी फैलपा सुनात रिहिस माँ। फैलपा सुनात रिहिस? हाँ। का होइस रे मोर लाल? माँ। हाँ बेटा। स्कूल भर में सब्बो लइकन में फर्स्ट डिवीजन में पास हो गेंव माँ। ते फर्स्ट डिवीजन से पास हो गे रे मोर हीरा। हाँ। देख तो बेटा, जेन सपना तोर बाबूजी अउ मैं मिलके देखे रहेंव बेटा, आज सपना बेटा ते पूरा कर दे रे मोर हीरा। माँ। हाँ बेटा। मोला बड़ जोर से भूख लगत हे, खाना होही ते खाना दे। भग्गू, तोला भूख लगत हे बेटा? हाँ, माँ। मैं कतका समय ले तोर बर खाना बना के रखे हंव गा। कतिक जल मोर लइका आही दाई, त मैं कतका समय खाना खिलाहूं बेटा। चल बेटा, हाथ मुंह धो ले रे मोर हीरा। ले आ बेटा। माँ, आज ते मोला छोटे के ला बड़े कर डरे, पढ़ा लिखा के मोला सज्ञान बना डरे, तो पर भी अपन एक कोरा में बिठाथस अउ अपन हाथ ले मोला खाना खवाथस। माँ, ये दुनिया में हर कोई ला माँ मिले, तोरे जइसे माँ मिले माँ। बेटा भग्गू, ते नानकुन रहे बेटा, तब ले मोर आदत अइसने बने मोर हीरा। जब तोला मैं अपन गोदी में पकड़थों बेटा, अउ तोला मैं खाना खवाथों रे मोर लाल, मोर दिल ला तसल्ली मिलथे बेटा। जे दिन में तोला खवांव पियांव नहीं, ना तो वो दिन ह कटे, ना वो रात ह कटे। मोर मन एकदम अधूरा सा लगे रहिथे बेटा। भग्गू, ले खा ले मोर हीरा। भग्गू, भग्गू, भग्गू। का होगे बेटा? अब चुचुरे माँ। अब चुचुरे? हाँ, हाँ। मिर्चा ज्यादा डाल पारेंव का बेटा? माँ, हाँ बेटा। एमे तो पानी नहीं हे, मैं काला पीहूँ माँ? बेटा भग्गू, तैं पानी के बात ला कहे मोर लाल, आज तोला पानी के बात ला मैं का बतांव रे मोर हीरा। देख तो बेटा, आज हमर चिखली गांव में मड़ई होय बेटा, अउ सब घर अंगना दुवार म चक ले लीपे हे बेटा। नाला अउ बोरिंग हे बेटा, इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़ रहा बेटा। बेटा भग्गू, मैं 6 बजे के गेंव मोर लाल, 6 बजे के जा जा बेटा, मैं 9 बजे तक रहेंव बेटा, मगर मोला एक बूंद पानी नइ मिलिस मोर लाला। का? मैं बिगर पानी के कइसे खाहूँ माँ? ते मोर बर जल्दी पानी लेके आ। बेटा भग्गू, ये तो स्कूल वाले बोर ह खुल्ला होही बेटा, मैं दौड़त जात हंव, तोर बर पानी धर के आवत हंव रे मोर लाला। माँ, हाँ बेटा। अउ जल्दी आबे माँ। देख बेटा, तैं ई जगह बइठे रह, मैं दौड़त दौड़त जावत हंव। अउ सुंदर कर तोर बर पानी धर के मार चुक ले बेटा, पानी धर के जा। आवत हंव माँ। हन चटकदार कन्या के खवा, कन्या हन चटकदार, हन चटकदार कन्या, दवा कैसे कन्या या चटकदार। ले देखे वो, ले देखे मोर बेटा के मया में मैं कतका दौड़त पानी आवत हंव। लइका ला देख ले बहिनी, जगह जगह गली गली मोर निंदा करथे वो। मोला कथे दाई हो, मोर मोसी दाई मोला खाए बर नइ दे, मोर मोसी दाई मोला रुपया पइसा बर दउथे। अइसे कहिके बहिनी, जानो मानो लाइसोपीम बोए असन बोवत हे वो। अब मैं कथों दाई, ये भगवान के कसम खा के कथों, ये मोसी दाई का ए, कइसन ए, राम राम राधे कृष्ण नइ जानंव वो। अब ये लइका ला देख ले, मोला मोसी दाई कहिके बइठारत हे बहिनी। हव गो, मोला मोसी दाई कहिके उठावत हे। मगर का भई, आज ये लइका जब मोला मोसी दाई के नाम धरा दिस ना, भगवान के कसम खा के कहत हों, जब तक ये लइका ला मैं मोसी दाई के रंग रूप नइ देखाहूं, तब तक तो मोसी दाई मैं कहावंव नहीं वो। अरे नहीं हो माँ। बेटा भग्गू, अलमारी के दरवाजा खोले बेटा। माँ! अलमारी के दरवाजा? हाँ बेटा। अलमारी के दरवाजा ला तो मैं नइ खोले हों माँ। भग्गू, कपड़ा लत्ता मन ला देख तो बेटा, पूरा तितर बितर। बेटा भग्गू, पर बाबूजी मोला 15,000 रुपया काबर दे रिहिसे बेटा? वो पैसा ला मैं अलमारी में छोड़े बेटा, पैसा नजर नहीं आथे मोर हीरा। 15,000 रुपया पैसा? हाँ बेटा। माँ, ते बने ढंग के देख, कोई अलग जगह में रखे होबे, तोर सुरता भुला गे होही माँ। नहीं बेटा, अगर मैं दूसर जगह रखतेंव तोला काबर कहितेंव रे मोर लाला। देख ना बेटा, हमर घर में हम कातिक पुरान बर रामायण कहवा रहेन ना, अब ये भाई साहब के माइक ला लगा रहे हों बेटा, अब एकर पैसा नहीं देवा हे बेटा। भग्गू, अगर तैं निकाले होबे ना, निकाले मा कहि दे ना रे मोर हीरा। माँ, जब मैं निकाले नहीं हों, ते मैं कइसे कहि देंव निकाले हों कहिके? मैं पैसा नहीं निकाले हों माँ। ये घर में कोनो आय रिहिसे? मोर रहत ले कोई नहीं आहे। ये जगह ते बैठे रहे? ये जगह में टरे नहीं हों माँ। त ते मोला एक बात बता, तैं मोला कथस कि माँ ये घर में कोनो आय कोनो के कहिके, त तोला एक बात ला पूछंव रे, अलमारी के ऑटोमेटिक अलमारी ले निकल के। ए भग्गू। का होगे माँ? का रे, ये कमीज ला कब ले हस ते रे? ये कमीज ला? हाँ। ये कमीज ला गुरुजी स्कूल में पास होय तेकर इनाम में दे माँ। गुरुजी ला एक साल के बाद में याद आइस रे, साल भर में सुध करके दे हवे। ये का नइ कहस रे माँ, अलमारी के पैसा मैं निकाले हंव, अउ निकाल के मन में सब पड़ी। लख चौरासी योनि भटक के ये मानुष तन ला पाए रहेंव। दर दर ठोकर खा के पिताजी माँ के दर्शन नहीं पाए। बाबूजी। एक भाखा तोला का बोलेंव रे? एक शब्द का बोलेंव? तोर बाबूजी के याद करत, ओतका मया वाले, ओतका दर्द वाले, त तोर बाबूजी कोच कोच काबर ते हा? नहीं, काबर? नहीं, काबर? वाह रे माया, तोरे लपेटा लपटे रहे, बड़ तुम तुमले। ये माया के मोहनी ला छोड़ा के, छोड़ दिए। नहीं माँ। ये मोला ज्ञान के बात बताथस रे। जब अतना ज्ञानी के बच्चा यार, आज मैं छुपरी काट दूंगे, जेकर अंजाम हो। मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार। मन में दया धर्म रखो, सब कुछ होगा। दया धर्म के गोठ गोठ करथस रे। ते घर में सुख अउ शांति चाहत हस, सुख अउ शांति चाहत रे बाबू। पैसा निकाल बर